अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला मैया शारदा भवानी की। एसएस फिल्म्स मोतिहारी विकास राज स्टूडियो पटना। जय मैया साथे तू हमको सुधार दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे। रोकता भसानो का टांग धक्के फाड़ दे, टांग धक्के फाड़ दे ना, टांग धक्के फाड़ दे। जय मैया साथे तू हमको सुधार दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे। रोकता भसानो का टांग धक्के फाड़ दे। वाले भसाने यार चल सवेरी, चल सवेरी रे चल सवेरी, होता को बेरा लगाओ ना देरी, लगाओ ना देरी, लगाओ ना देरी। वाले भसाने यार चल सवेरी, होता को बेरा लगाओ ना देरी। आ छोट बट माई के विसर्जन करा दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे। रोकता भसान वो पतंग धके फर दे। टाइगर सुजीता सौरभ कहेला, सौरभ कहेला, सौरभ कहेला, सबका के अपना सिस्टम में रहेला। सिस्टम में रहेला, सिस्टम में रहेला। टाइगर सुजीता सौरभ कहेला, सबका के अपना सिस्टम में रहेला। हमारा दुश्मनवा के धरती में कर दे, जय मैया साथे तू हमको सुधार दे। रोकत भसान वो पतंग धके कर दे। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।